गुजरियल पोलियो मुहिम दौरान हैदराबाद डिवीजन के समूरन ज़िलनि में बेहतरीन कारकर्दगी जो मुज़ाहिरो करे पहिरीं पोजीशन हासिल करण ते रेवेन्यू, सिहत, पुलिस, इन स्टाफ, पैरा मेडिकल स्टाफ, लेडी हेल्थ वर्कर्स समेत समूरन पोलियो वर्करनि जे एजाज़ में ज़िले इंतजामिया ऐं सिहत खाते के गडियल सहकार सां हिक पुरवकार तकरीब ऐं इफ्तार डिनर जो एहतमाम कयो वियो। उन मौके ते डिप्टी कमिश्नर अब्दुल वाजिद शेख तकरीब के ख़िताब कंदे चयो त पोलियो ख़िलाफ़ मुहिम दौरान अणथक मेहनत ऐं जिदोजहद करे 100% हदफ हासिल करण वारनि अमलदारनि, डॉक्टरनि, लेडी हेल्थ वर्कर्स समेत समूरन टीम वर्कर असांजा हीरो आहिनि। जंहिं ज़िले जे ॾूरान इलाइक़नि में घर घर वञी ॿारनि खे पोलियो खां बचाव जा फुड़ा पियारण में पंहिंजो भरपूर किरदारु अदा कयो। उन मौके ते डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर डॉक्टर मोहम्मद हनीफ मेमण ऐं ॿियनि पिण पोलियो वर्करनि समेत समूरन टीम वर्करनि जी कोशिशुनि खे साराहींदे उन्हनि जी हौसला अफ़ज़ाई पिण कई। बाद में डिप्टी कमिश्नर अब्दुल वाजिद शेख, डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर डॉक्टर मोहम्मद हनीफ मेमण ऐं ॿियनि पोलियो मुहिम दौरान बेहतरीन कारकर्दगी जो मुज़ाहिरो कंदड़ अमलदारनि, अमले, डॉक्टरनि ऐं ॿियनि पोलियो वर्करनि में तारीफ़ी सर्टिफिकेट पिण विरहाया। तकरीब में एसी सिजावल, रिज़वान आलम, एसी जाती विजाहिद मीरानी, एसी वठोरो डॉक्टर करीम बख्श, डॉक्टर अनवर, डॉक्टर एजाज ख्वाजा समेत सेहत, पुलिस, रेवेन्यू, PPHI, लोकल गवर्नमेंट, WHO, यूनिसेफ ऐं ॿियनि लाॻापियल मुख़्तलिफ़ खातनि जे अमलदारनि खां अलावा पोलियो वर्करनि पिण वॾी तादाद में शिरकत कई। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची